नमस्कार संगवारी हो, तो हमन आज के वीडियो म जानथन कि आधार ला मोबाइल से कैसे डाउनलोड करे जाथे बिना कटोरा घुमाए। काम के बात करथन। तो संगवारी हो, सबसे पहले अपन गूगल ब्राउजर म जाके माई आधार टाइप कर लव। फिर आधार टाइप करे के बाद म ब्राउजर में आप ऑप्शन आ जाही, udi.government.in वाले ऑप्शन ला आप मन ला चुनना है। चुने के बाद आप मन एमा स्क्रॉल करहू तो आप मन ला दिखही कि डाउनलोड आधार वाले ऑप्शन ला फिर क्लिक करना है। क्लिक करे के बाद आप मन ला यहाँ डाउनलोड करे के ऑप्शन आही, आधार नंबर के माध्यम से, enrolment ID number, virtual number. तो जो भी नंबर के माध्यम से आप मन ला आधार कार्ड डाउनलोड करना है, वो नंबर ला यहाँ टाइप कर देना है और कैप्चा ला भी सेम टू सेम आप मन ला वहाँ लिखना है। टाइप होए के बाद आप मन सेंड ओटीपी ऑप्शन में क्लिक करना है। सेंड ओटीपी करे के बाद में आपके मोबाइल में जो रजिस्टर रही आधार से, ओमे ओटीपी चले जाही। तो ओटीपी नंबर आए के बाद आप मन ओटीपी यहाँ टाइप करहू अउ वेरीफाई एंड डाउनलोड वाले ऑप्शन ला अपना क्लिक करहू। क्लिक करे के बाद आपके आधार ह सफलतापूर्वक पूरा डाउनलोड हो जाही आपके मोबाइल में। डाउनलोड होए के बाद अपन ओपन करहू अउ अपन नाम के पहली चार अक्षर ला टाइप करहू अउ अपन जन्म तिथि के साल ला। तो ऐसे आप मन ह आसानी से आधार ला डाउनलोड कर सकथो संगवारी।